बगलामुखी स्तोत्रं चलत्कनककुण्डललक्षितचारुकण्ठस्थलिं लसत्कनकचम्पकद्युतिमदिन्दुबिम्बननामो गदाहतविपक्कखां कलितलोलजिह्वां चलां स्मरामि बगलामुखीं विमुखवाङ्मनस्तम्भिनीं पीयूषदधिमध्य-चारुविलसद् मण्डपे जो सिंहासनमौलिपातितो रिपुप्रेतासनाधासिनीं स्वर्णाभां करपीडितारिरसनां भ्राम्यद्गदाविभ्रमां इत्थं ध्यायति जानति तस्य सहसा सद्योऽहतो सर्वापदो देवी तच्चरणाम्बुजार्चनकृते जो पीतपुष्पाञ्जलिं भक्ता वामकरे निधाय च मनुं मन्त्रिमनज्ञाखरं पीठोद्यानपरहत कुम्भकवशाद्बीजं स्मरेत् पार्थिवं तस्यामित्रमुखस्य वाचि हृदये जाड्यं भवेत् तत्क्षणात् वादिमुखतिरङ्कति कितिपति वैश्यानरसितति क्रोधे साम्मति दुर्जनसुजनति क्षिप्रानुगखञ्जति गर्भी खर्वति सर्वविच्चजरति तन्मन्त्रिणा मन्त्रित श्रीनित्ये बगलामुखी प्रतिदिनं कल्याणी तुभ्यं नमो मन्त्रस्तावदलं विपक्षदलने स्तोत्रं पवित्रं च ते मन्त्रं वादिनियन्त्रणं त्रिजगतां जैत्रं तु चित्रं नुते मातु श्रीबगलेति नाम ललितं यस्यान्ति जन्तर्मुखे तन्नामग्रहणेन संसदि मुखस्तम्भ भवेत् वादिनां दुष्टस्तम्भनमुग्रविघ्नशमनं दारिद्र्यविद्रावणं भूभृद्विशमनं चलन्मृगदिशां चेतसमाकर्षणं सौभाग्यैकनिकेतनं मम दिशकारुण्यपूर्णान्वितं नितन्मारणमाविरस्तु पुरतो मातस्तदीयं वपु मातर्भञ्जय मे विपक्षवदनं जिह्वां चलाङ्किलय ब्राह्मीं मुद्रय नाशयाशु धिषणामुग्रां गतिं स्तम्भय शत्रुंश्चूर्णय देवी तीक्ष्णगदया गौराङ्गी पीताम्बरे विघ्नौघं बगले हरप्रणमतां कारुण्यपूर्णेक्षणे मातर्भैरवी भद्रकाली विजये बाराही विश्वाश्रये श्रीविद्ये समरे महेशी बगले कामेशी रामे रमे मातंगी त्रिपुरे परात्परतरे स्वर्गापवर्गपदे दास अहं शरणागत करुणया विश्वेश्वरी त्राहि मां संरम्भे चौरसंगे प्रहरण समये बंधने बेधि मध्ये विद्यावादे विवादे प्रकुपित निपत दिव्यकाले निशायां वैश्ये स्तम्भने रिपुबोध समये निर्जने पने गच्छंस्तिष्ठं स्त्रीकालं यदि पठति शिवं प्राप्नुयादाशु धीर नित्यं स्तोत्रमिदं पवित्रमिह जो देवा पठत्तधरात् धृत्ता যন্ত্রমিদং তথৈব সমরে বাহু করে বাগলে রাজন্যহ পরয় মদান্ধকরিণ সর্পামৃগেন্দ্রাদি তে বৈজান্তি বিমোহিতা রিপুগণা লক্ষ্মীস্থিরা সিদ্ধয় তং বিদ্যা পরমা ত্রিলোকজননী বিঘ্নৌঘ সংচ্ছেদিনী যশাকর্ষণকারিণী জনমন সমূহ সন্দায়িনী স্তম্ভোৎসরণকারিণী পশুমন সমূহ সন্দায়িনী জিহ্বা কিলন ভৈরবী বিজয়তে ব্রহ্মাদি মন্ত্র যথা বিদ্যাং লক্ষ্মীং সর্বসৌভাগ্যমায়ু পুত্রৈ পৌত্রৈ সর্বসাম্রাজ্য সিদ্ধিম মানং ভুগবশ্যম আরোগ্য সৌখ্যং প্রাপ্তং তদ্ভূতলে সেন্নরেণ তৎকৃতং জপসন্নাহং গদিতং পরমেশ্বরী দুষ্টানাং নিগ্রহার্তায় তদ্গৃহান নমস্তুতে ব্রহ্মাস্ত্রমিতি বিখ্যাতং ত্রিষু লোকেষু বিশ্রুতম গুরুভক্তায় দাতব্যং ন দেয়ং যস্য কৈশ্যচিৎ পীতাম্বরাং দিবুজাঞ্চ ত্রিনেত্রাং গাত্রকোজ্জ্বলাম শিলামুদ্গর হস্তাঞ্চ স্মরেত্তাং বগলামুখীম ইতি শ্রীরুদ্রজামলে শ্রী বগলামুখী স্তোত্রং সমাপ্তম। জয় মা।